सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड के पूर्व राज्यपाल आदिवासी नेता द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति चुनाव में होतन एनडीए उम्मीदवार। उ उड़ीसा के मयूरभंज के रहे वाली हथन। महाराष्ट्र में सियासी उठापटक जारी। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विधानसभा भंग न करे के बात कहलन, तब शिवसेना के संजय राउत कहलन कि बेसी से बेसी सरकार जाए और विधानसभा भंग हो जाए। योग अंतर्राष्ट्रीय दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका योग देश और दुनिया में ला सका है शांति। लम्हर दूरी के ट्रेन अब धीरे धीरे बिहार में भी चले लगल। बाहुबली विधायक आनंद सिंह के भेटायल 10 बच्छर के सश्रम कारावास, उनकर विधायकी भी जा सका है। देश में बढ़ रहा है कोरोना के संक्रमण। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे और राज्यपाल हो गए ने कोरोना संक्रमित। उड़ीसा के नुआपाड़ा में नक्सली हमला होयल, जेकरा में बिहार के 3 गो जवान शहीद हो गए। बेतिया के सिंहपुर गांव में खेत के पटवन करे गेल बाप बेटा के करंट लगे से हो गए मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी। अंतर्राष्ट्रीय स्पेस स्टेशन हो सकल तबाह, बाकी बाल बाल बच गए। एलन मस्क अंतरिक्ष मिशन पूरा करके रिकॉर्ड बनौलन। कंबोडिया के मेकोंग नदी में भेटायल दुनिया के सबला बड़गर मछली, ओकर वजन 300 किलो के आसपास है। हांगकांग के मशहूर जंबो फ्लोटिंग रेस्तरा दक्षिण चीन सागर में डूब गए। गया के ब्रह्मजोनी और डुंगेश्वरी पहाड़ पर लगावल जाए रोपवे सहमति भेटाए। टनकुपा के मखदुमपुर गांव से 12 बच्छर पहले चोरी गेल देवी के प्रतिमा मखदुमपुर के एगो कुइया से बरामद कल गए। गया टीशन से लोकल ट्रेन के प्रचालन आज से शुरू हो गए। गया जी में 4 जगह पर बनावल जाए पार्किंग स्थल। गया के डीएम डॉक्टर त्याग राजन समाहरणालय स्थित भविष्य निधि कार्यालय के कैलन औचक निरीक्षण। भविष्य निधि कार्यालय में कार्यरत 12 कर्मचारी में से खाली 4 गो आलन उपस्थित। और अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के फाइनल मुकाबला आज मुंबई और मध्य प्रदेश के बीच खेलल जाए। क्रिकेटर अश्विनी होलन कोरोना पॉजिटिव, भारतीय टीम के साथे वो न जाए। फीफा के पहल महिला अध्यक्ष भारतवंशी पूर्व ऑस्ट्रेलियाई क्रिकेटर लीसा स्थालेकर बनावल गेलन। इंग्लैंड के खिलाफ T20 series में कप्तानी के भार निभा सका था हार्दिक पांड्या। जहां तक मौसम के सवाल है, ई बच्छर अबले गया जिला में 62% कम बारिश होल है, जबकि मौसम विभाग सूचना दिल का हाल कि ई बच्छर मानसून सामान्य से बेसी रहा। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।